मुझो महबूब छाहे कंहिंखे काई ख़बर ना है। शुक्र कयूं तू असां तो असां के मुझे करीम रब सोनो महबूब अता फरमायो आ। तो असां जेड़ा किन्ना कोझड़ा उन करीम मुस्तफ़ा जे कोड़े जेके न दिल ॾींदा हन उन्हनि जो अंदाज़ ख़बर थी कहिड़ो थींदो आहे। हज़रत जुनैद बगदादी हुजे या इमाम आज़म अबू हनीफा हुजे, मां बिनी जी गाल करण जे लाइ तैयार हां। हज़रत जुनैद बगदादी वटि संदन जो हिकिड़ो मुरीद भलड़ो सुहिणो पखी क़ीमत वारो फासाए खणी आयो। मुंहिंजा साईं बाजार में हिन जी हज़ारे दिरहम दीनार क़ीमत आ, पर मुझे दिल चयो माई पंहिंजे मुर्शिदन जे दरबार में तोहफ़ो खणी वञा। मुझे मुर्शिदन जे दरबार में किथां किथां खां गुलाम अचन था। ही सुहिणो पखी मुझे मुर्शिदन जे दरबार में पियो हूंदो ॿोलियूं कंदो। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ पिंजरो भी वठी आयो, पखी भी वठी आयो। सुणे जुनैद बगदादी खे ॾे थो असुर जो। हज़रत जुनैद बगदादी जेॾी महिल तहज्जुद जी निमाज़ ते अल्लाह जे ज़िक्र में मौज में अचे थो त उहो पखी अजीब अंदाज़ में रोअण शुरू थो करे, आवाज़ शुरू थो करे। हज़रत जुनैद बगदादी उन पखड़ीअ ॾे निहारे पुछे थो यार हे अजीब आवाज़ थो करी, हे रोई छाजे लाइ थो? चवे थो सुणा जुनैद तुझे आज़ादीअ खे ॾिसी करे मां पंहिंजे आज़ादीअ खे यादि करे थो रोवां। सुणे जुनैद चयो मामिलो छा आहे? चवे थो मुंहिंजा सुहिणा जेसि ताईं मां अल्लाह जो ज़िक्र कंदो हुयुसि पूरी मखलूक मूंखे हथ न लाए सघंदी हुई, आज़ाद ज़िंदगी गुज़ारींदो हुयुसि। पर जॾहिं अल्लाह जे ज़िक्र खां मुंहिंजी ज़ुबान बीही वई मां मारीअ जे ॼार में फासी पयुसि, अॼु क़ैद थी वियो हां। ओ सुहिणा जुनैद तुंहिंजी आज़ादी ॾिसी तुंहिंजो अल्लाह जो ज़िक्र ॾिसी ख़ुशि थो थियां ऐं अर्ज़ड़ो थो कयां सुहिणा जुनैद अल्लाह जो ज़िक्र कंदो रहिजां। जेसी ज़िक्र कंदो रहंदे तेसी सभिनी क़ैदन खां आज़ाद हूंदे। जॾहिं ज़िक्र छॾे ॾींदे मूं वांगुरु कैदी बणिजी वेंदे। हज़रत जुनैद देर ई न कई, उन पखीअ जो पिंजरो खोलियो, पखी उॾामी हलियो वियो। ग़ुलाम अची मयार ॾिनी साईं ही हेॾो क़ीमती पखी तव्हां खोले छॾियो। हज़रत जुनैद फरमायो तो कंहिंखे ॾिनो हुयो? साईं मूं पंहिंजे मुर्शिद जुनैद खे ॾिनो। मां तुंहिंजो मुर्शिद हा। जी मुंहिंजा साईं छाजे करे? साईं तव्हां मुझे कल्ब जो रुख बदलाए अल्लाह जे ज़िक्र जे तरफ कयो। जुनैद फरमायो मां तुझे कल्ब के अल्लाह जे ज़िक्र जे तरफ मोड़ियो। अॼु हिन पखीअ वरी मुझो मुर्शिद थी करे मुझे कल्ब के रब जे ज़िक्र जे तरफ मोड़े छॾियो। सोच सोच जो फ़र्क़ आहे। मुझा सोना ई सब कुछ दुनिया में जेको हले पियो न ई सोच सोच जो फ़र्क़ आ। तू सोच सुहणी रख, बे जे लाइ इरादो सुहणो रख। मुझो करीम रब तुझे लाइ सब आसानियूं पाण ही पैदा करे छॾींदो। जेकॾहिं तू बे जे लाइ खॾ खोटींदे, सिंधीअ जो पहाको कहिड़ो आहे जेको बे लाइ खॾ खोटींदो आहे? उहो जवाब दे जानी, उहो पाण किरंदो आहे। अल्लाह जे मथां भरोसो रख त मुझे करीम रब जे ज़ात बाबरकात फरमायो आहे। ऐं मुझा बाना दुनिया जे अंदर तू मां अल्लाह जे खौफ में जिंदगी गुजार। अल्लाह जो खौफ प्यार खे चइबो आहे। हिकिड़ो खौफ हूंदो आहे धाड़ेलनि जो, हिकिड़ो खौफ हूंदो आहे नांग जो, हिकिड़ो खौफ हूंदो आहे दुश्मन जो मारे न विझे, हिकिड़ो खौफ हूंदो आहे महबूब जो त रुसी न वञे। खौफ ॿिनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि। हिकिड़ो खौफ महबूब जो बि हूंदो आहे,
मता ही कया मुझो महबूब रुसी वने एकड़ो खौफ होंदो आ मता ही कया फलाणो मारे विझे जी अल्लाह जो कुरान में बार बार तो फरमा इत्तकुल्लाह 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 मां अल्लाह का डिजो मां अल्लाह का डिजो इन डिजण जो मकसद आ त मां अल्लाह सा एतरो प्यार कर जो दिल मां आवाज अचई त किथे मुझो राणो रुसी न वने जॾहिं न तुझे दिल में इहा तड़प पैदा थी त किथे मुझो राणो रुसी न वने राणो त कोन रुसंदो पर दुनिया के भी रुसण तो सा कोन दींदो हिकड़े खे राजी कर जानी केतरन खे राजी करे तू केतरन खे राजी कदे मल्लहुल मौला फलहुल कुल जहजो रब तहजो सब हिकड़े रब सा प्यार कर त तोखे ख़बर पवे त प्यार छा थींदो आ।